बहु भागत भागत ऑटोमॅटिक लागच, मजानच केतो। वा। केरी डीलेर ऊपर रंग शिपड़ेर छेनी। छेनी, छेनी। आपोआप होळी आवच। हा। आणि आपोआप दोई हा, कूदच। एकमेके फेकच। हा, वा। जेणेकरून एक मनक्या गचप बेठरो, वो डीले पर रंग न फेकणू। हा। जेणेकरून दोई कुदेल लग जावो, जण एकमेके पर रंग फेकू लागच, शोभाच। शोभा आवच। जणच केला गो हाय वाते। हा। कारण ये मनख्याल कतराई जर आपण मनाय तो ई मनख्या माने। मानतो रेनी। वा। पण जिस टेमेन ये मनख्यार अंगलोट आव जाव जण ऑटोमॅटिक मानच रे। मानच रे। पण मनायर गरज छेनी। छेनी। हा। कताई साधू संत केला गे, जको हम केवाच एक नानक्यास भजन्याचा, काही घणे मोठे ज्ञानी छे। हा। एक तमाती घणे बारक्याचा, तम घणे मोठे छो हम। हा, मोठे मोठे महाराज। जेठवडा तांडेर माई कनराम महाराज हमारो गुरुवर्य छ, घणो सिनियर छ। हा। अब समोर बेठो वेरो छ आणि प्रत्येक भजनेरू निरीक्षण कररो छ। वा, वा, वा। शेवटी निकाल छ तमार पुरा पुढे शेरी। को भजन चले आवच। वा। कोण वाट छोडरो छ आणि कोण कोनी छोडरो। हाई सेवने कंच। ओरेच कंच। आपणो देवदास महाराज भी मार सम टक टक देखरो छ। हा। लास्ट टाइम तोन केणो लागे करो। वा, वा। मन मन क्या मन मनावतो। संत केला गे। हॅलो। हा, हॅलो। हॅलो। वा। संत ये मनेन घणो मना मेलेच। मना मेलेच। घणो मना मेलेच। हा बा। न मानो कधी तो। वा, वा, वा। वन मनायर पर्याय काढ मेलेच। अलग छेन बाप। आणि मान गो वोर भी पर्याय काढ मेलेच। हा बा। मन मन क्या। काय केला गे? हा बा। रामेरे अंग राजा रावण। राजा रावण। हुशारीती वर मांड मेलो, पण वर शिक बात शिकावू छु। वा, वा। मन मरिया। रावणेन मालम वेतो। हा। विषय माई कटे गो, सकरेन माई विषय जोडू। वा। रावणेन मालम वेतो। हा। राजा दशरथेन जर बालबच्चा वेगे। वा। राजा दशरथेन बालबच्चा वेगे, हा। तो दशरथेर पोटी मन मारेवाळो काळ जन्मेन, हा, आयेवाळो छ। हा। कारण रावण हुशारी कीदो आंग जांग। वा, वा, वा। मन मन क्या मार। रघुवंशेरो बाण रावणे कन कुण दिनो? हा बा। रघुवंशेरो, वा, बाण, हा, रावणेन कुण दिनो? रावण रघुवंशेरो बाण हातेरे माई ले मेलो। वा। आणि वो बाणेती, वो बाण जर, हा, मारे कन रियो, तो राजा दशरथ मरच। हा, हा। तो राम जन्मेन आयेच नी, तो माती लढाई करियावाळे तिन्ही तालेन कोई छेनी। मन मन क्या। दशरथ राजा जारो तीर्थेन। हा। आणि श्रावण जारो तीर्थेन दशरथ राजा रे, हा, नगरी मा। वा। आज कतरा काटो कदी तो जत मंत्रायन पाटी लेन जारे छ काई। वा, वा। वो काजळ्यान वो तळायेर माई जत तीर लागलो आज बी रेस। हा। वो ढोर वरान घेतो मर जाव। वा। मन मन क्या। गाड देणो, हा। वरे बाद विषय पलटाणो। वा। जे विषय आपण लिदे, हा। वो विषय कडी लगा देणो, वा। वरे बाद विषय पलटाणो। वा। ना तो घडीक जालनार वात, हा। घडीक कडेर वात, घडीक औरंगाबादेर वात नको। दशरथ का शब्दभेदी बाण वेतो। हा। आणि श्रावण बाळ पाणी भरेन जा मिलतो। वा, वा, वा। आणि झारी बुडबुड आवाज आयो। हा। इसारे दशरथ राजा शब्दभेदी बाण, हा। छोडो। वा रे। लोक कच की श्रावणेन मारो, म कूचू श्रावणेन कोनी मारो। माने मारे। दशरथ काही शब्दभेदी बाणे तो दशरथ छोडी दिनो। दशरथ छोडो। पण जे झारी बुडबुड आवाज आयो तो वो शब्देन जाणवू लागेर वेती। पाछू श्रावणेन कू काई लागू। शाबास बहादर। हा। सारी जग प्रसिद्ध वेरो छे येर माई। हाव नी। एक राजा दशरथ श्रावण बाळेन मारो। आज भी वो रेषा छ। ढोर आज भी वलांडे तो मर जावो। अन वात नगदीस वधारी छेनी। छेनी। पण लोक हाई कू काही आरोप लागो। पण शब्दभेदी बाण जर श्रावणेन वो मार सकेनी। मार सकेनी। पण मारो कुण? मन मन क्या? का भजन बोले आई? मनाय मानगे ओर पर्याय वेगळो छ। हा। मनाय न माने वरो पर्याय वेगळो छ। वेगळो छ। हा। हे दी वाते छ। वा। पण राजा दशरथ, हा। शब्दभेदी बाण तो भाणजेन मार सकेनी। हा। पण वोन मारो कुण? हा। आणि दशरथ राजा मारो करे कहा लेखी लखे? मन मन क्या? असे लाईनेर माई भजन चाले तेरो। मार भाईयो, असे लाईने भजन चाले तेरो। प्रश्न उत्तर दोई सोबत चले आवच। प्रश्न देर बी गरज छे आणि उत्तर देर लेर बी गरज छे। ऑटोमॅटिक काढ रस्ता सु। करेल कसं? मन मन क्या? शब्दभेदी बाण जर श्रावणेन न लागो, शब्दभेदी बाण, मार सांभळो भाईयो, आज निर्णय करेवाळ करवाने हमडा भजन बोल रो छूं। शब्दभेदी बाण श्रावणेन न लागो, आवाज निकळो झारी माईती, झारी जर लागो, तो झारी पाणी रे सकेनी। वता परशुराम, जमदग्नीरो बेटा परशुराम आन वोन भेट दिनो आणि त्रस लागी छ करताणीन श्रावण बाळे कनती पाणी मांगरो छ। वा। जन श्रावण बाळ वो झारीती पाणी वठान वोन दिनो। शेरा पाणी केन परा मेलो छूं? परशुरामेन। वरे बाद याडी बापेन पराय सारू मत घेतो। मन मन क्या? तुळसी बाबे मा, तुळसी लखी मा। स्वतः ये वाते बद्दल गुंतावण पडो वेरो छ। म स्वतः शब्दभेदी बाण जर झारी जर लागो, तो जिस टाइमेन राजा दशरथ झारी भरन पाणी लेगो जो पाणी गयो। झारी फुट जावती नी, झारी तो फुटी कोनी। शब्दभेदी बाण श्रावणे लागो भी कोनी, पण ये आरोप कुण कहा? मन मन क्या। 4च मिनिट। 4च मिनिट। पच झारी फुटी कोनती। हा। शब्दभेदी बाण श्रावणे लागो। वा। कोनती। शब्दभेदी बाण श्रावणे लागो कोनती। अन झारी जर लागो हो तो झारी फुटी कोनती। शब्दभेदी बाण जो तत म प्रश्न देरो कोनी आय। मार लाईन, मार गाईड रस्ता जर एखादी रेलगाडी जारी छ, ओर आंगी ढोर आवगो तो ब्रेक लागेल। हा। वन वर अडकच रेलगाडी। जो मारी गाईड रस्ता छ, ये रंग वर जारे, म काई करू? हा। यांनी प्रश्न देरो कोनी। सिग्नल देतो तो। ऑटोमॅटिक वर रे। हा। कारण शेवटी कुठं? हा। हम जायो मारे गामेला। जत्रा प्रेमेती बोलिया, तम भी हसो, हम भी हसते भजन बोलिया। भजन रिशेती बोले, ठीक करे। भजन रिशेती बोले तो भजन केली। भजन हसतो बोलणू, पब्लिकेन खुश करणू और स्वतःही खुशीम रे भजन बोलणू। अपना। मार गोरमाटी उन कुछ कराय केनी प्रश्न मत दो। ऑटोमॅटिक प्रश्न तयार हो। म प्रश्न तो कियो, दिनो का या भाई? ऑटोमॅटिक रस्ता प्रश्न आयो, ऑटोमॅटिक। हा। अपना। धडो भर वात प्रश्न देर छेनी। वा। धडो भर प्रश्न देर छेनी। वात एकच केरो पण प्रेमेती। केरो। केती केरो? हा। प्रेमेती केरो। वा, वा। धडो भर वात रिशेती के छेनी, वात प्रेमेती केरो। वा। अपना।